हेलो संगवारी हो, जय जोहार। ये देखो, मोर हस्बैंड ह निकालत हे स्कूटी। आज मैं तुमन ला अपन घर के बाहर ला तको दिखा देव। ये देखो, हमर गाँव हरय निच्चट गंवई देहात गाँव ए। मतलब ए साइड, जे साइड हमन रहिथन, ओ साइड तो एकदम गंवई ए भाई, एकदम पहाड़ी क्षेत्र, जंगल झाड़ी वाला हरय। त आज तुमन ला मैं जंगल साइड जाहूँ, बहुत सारा आमा तोड़ के लाहूँ, मोला डालना हे अचार। त देखो, मोर से लगत नइ रहिस हे गेट ह, त मोर हस्बैंड ह थोड़ा से हेल्प कर दिस। ए हरय हमर गाँव डहान के गली। अउ अइसने छे हमन थोड़ा से मछली ले बर चल दे रहेन, काबर कि आज मोला अब्बड़ मछली खाए के शौक करत रहिस हे, त मैं मछली ले ल चल दे रहेंव। एक ठक मछली बहुत तैरत रहिस भाई, छोटे से रहिस, ओला मैं पकड़ लेंव। मोला मछली पकड़ना बहुत पसंद हे। जइसे कि तुमन मोर पहिली के व्लॉग देखत हो, ते मन जानत हो, बहुत ज्यादा मोला मछली पसंद हे भाई। अब हमन आ गेन जंगल साइड, रास्ता में हमन बोहार भाजी बहुत सारा तोड़ लेथन। एक झोला तो बोहार भाजी तोड़ेन हमन ह, अउ ओला ना तीन चार साग हमन बनाथन, हफ्ता में चार साग तो बनी जाथे, फ्रिज में रख दे रथों तब। अउ यहाँ पे देखो, इतना सुंदर, इतना खूबसूरत लगथे ना, ग्रीन ग्रीन हमर आमा ह बहुत सुंदर लगथे भाई। तुमन ला देख के भी लालच लग गिस होही ना, त जाओ जल्दी से, पास में होही आमा पेड़, ते तोड़ के लाओ भाई, अचार डालो। हम तो आज अचार डालेंगे। ओकर बाद देखो, थोड़ा से दूर आगे आथन, यहाँ पे भी बोहार भाजी तोड़ लेथन। यहाँ पे ना पाँच छह बोहार भाजी हे एकदम पास पास में। अउ मैं आज मछली ला एक अलग तरीका से बनाए रथंव। ये देखो, कुछ इस तरीका से बनाए हवं, बांगा में बनाए हवं, डबका वाला मछली हरे। तुमन ला कइसे लगिस मोर डबका वाला मछली, कमेंट में जरूर बताहू ना। इतना ज्यादा टेस्टी लगिस ना, मैं का बताऊँ। अउ ये मैं फर्स्ट टाइम ट्राई करे रहेंव। अगर तुमन